धनेश के आराधना, धनेश के आराधना। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म धनेश के आराधना। जी हाँ संगवारी हो, धनेश साहू आराधना साहू के एक जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आत हवय, जेकर बारे में हमन ये वीडियो में आप मन ल पूरा बताबो डिटेल कि आखिरकार ये मूवी कब तक रिलीज होने वाला हवय, एकर ट्रेलर कब तक आने वाला हवय, गाना मन कब तक आने वाला हवय, पूरा डिटेल देबो आप मन ल वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिए, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रहथे। तो जैसे कि आप मन ल बता देना चाहता हूँ संगवारी हो, धनेश के आराधना फिल्म के जो निर्माता हवय संगवारी हो राज वर्मा अउ लेखक करे हवय प्रणव झा जी ह, जेहर की संगवारी हो बहुत ही ज़्यादा अच्छा खासा छत्तीसगढ़ी फिल्म दे चुके हवय, BA first year, second year, final year, बेनाम बादशाह अउ एमए प्रीवियस, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अच्छा खासा हिट साबित होए हवय। अउ यही कारण हवय कि संगवारी हो सोशल मीडिया में बहुत ही ज़्यादा वायरल चलत रहिस हवय धनेश अउ आराधना के जो जोड़ी रहिस हवय संगवारी हो, जेकर धनेश के कॉमेडी वीडियो मन ल दर्शक मन बहुत ही ज़्यादा प्यार दे हवय इंस्टाग्राम अउ यूट्यूब में। अउ साथ ही साथ यूट्यूब में ओकर जो छत्तीसगढ़ी गाना निकले हवय, ओमन मिलियन में फॉलोअर हवय। यही सब ल देखते हुए संगवारी हो मेन कलाकार के रूप में ले हवय ये फिल्म में धनेश के आराधना के में, जेकर नाम भी संगवारी हो धनेश के आराधना रखे हवय, जेमा कलाकार के रूप में हमन ला छत्तीसगढ़ के मशहूर कॉमेडियन धनेश साहू, आराधना साहू अउ साथ में सेवक अउ साथ में काका देखे बर मिलही। जे फिल्म संगवारी हो हमन ला 25 दिसंबर 2025 के रिलीज होने वाला हवय। ये फिल्म के एक गाना भी रिलीज हो चुके हवय, गाना के नाम हवय देखत रहिथंव रद्दा, जेर की संगवारी हो एक दिन पहली रिलीज होए हे, जेमा कि 1.4 लाख के प्लस में व्यू आ चुके हवय। जे गाना संगवारी हो एन माही फिल्म प्रोडक्शन यूट्यूब चैनल में रिलीज करे गे हवय। अउ आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म के ट्रेलर बहुत जल्द दिसंबर के दूसरा हफ्ता में आप मन ल देखे मिलही। अउ ये फिल्म के दिसंबर के हर एक एक हफ्ता में एक एक ठो नया नया गाना आप मन ल देखे बर मिलही। तो ये फिल्म संगवारी हो 25 दिसंबर के रिलीज होने वाला हवय आप मन के नजदीकी सिनेमा घर में। तो आप मन धनेश साहू के ये मूवी ल देखे बर इंतजार करत हव धनी, ते हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। असने असने देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। अगला वीडियो में हमन आप मन ल बताबो कि ये मूवी के आखिरकार बजट कतका हवय, अब जब ये मूवी ह थिएटर मन म लग जाही त ये मूवी कतका कमाई करत हवय, ओकरो बारे में हमन डिटेल जरूर लेके आबो। त आप मन ला संगवारी हो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताना हवय कि आप मन ला ये मूवी के बजट अउ कलेक्शन के बारे में जानकारी चाहिए धनी तेला। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहो हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।